संगवारी मन ला राम राम, स्वागत हे आज मोर मिनी पहली मिनी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज एकदम कड़ाका ठंडी, त मैं स्वेटर पहन के बाहर पर जात हूँ। देख सकते हो संगवारी हो, अभी बजत बिहनिया के 4 बजे, मतलब 5 बजत अभी। मैं दरवाजा खोल के बहरी पर निकल चुका हूँ संगवारी हो, पानी भरे जात में। अभी मोर बाल्टी में पानी भरना है अभी, जो कि अभी उठ खपला है तेमे टब के पानी ला। संगवारी हो, फाइनली मोर पानी भरा चुके है, अभी धर के लेंगथों यार मैं हा अंदर कोती पानी गरम करे बर। संगवारी हो, मोर पहली मिनी ब्लॉग है, तो कैसे बना यार कमेंट बॉक्स में जरूर बताओ, ठीक है। संगवारी हो, मैं बहरी पाले मुंह धो के आहां, देख सकते हो कंडीशन ला एकदम मुंह कान पोछे के बाद एकदम। देखी के कन चुन्नी मन ला देखा संगवारी हो, देख सकते हो एदे। संगवारी हो, अभी मैं गरम पानी पी जाहूँ एकदम बिहनिया बिहनिया, दिखात आप मन ला। तो संगवारी हो, अभी कैंडल में मैं अगर हूँ एक गिलास पकड़े हूँ ना, तेमे पूरा तीन गिलास पानी भरूँ संगवारी हो, हम देख सकते हो एदे। और संगवारी हो, पानी में पीहूँ अभी तांबा गंजी, देख सकते हो एदे। तो संगवारी हो, जल्दी जल्दी मैं तीन गिलास पानी ढाल लेथों मग्गा म अपन, ठीक है। तो संगवारी हो, पानी में गैस में मड़ाथों गरम करे बर, ठीक है, ओकर बाद मिलथों आप मन से। तो संगवारी हो, देख सकते हो मैं अपन रूम में बैठे हूँ किचन में, और देख सकते हो पानी में गरम पानी में मड़ा हूँ एदे। तो संगवारी हो, पानी वानी पी के आ चुके बाद अब लिखे के बचे हे मोर, ते लिखूँ मैं हा। और प्रोजेक्ट वर्क के सेती संगवारी हो एकदम माइंड एकदम सनक गे, बताओ काला। तो संगवारी हो, आप मन से मिलथों डायरेक्ट लिखे के बाद अब मैं। संगवारी हो, लिख लुखाई मैं फाइनली उठ चुके हूँ, अब जाना है मोर नहाए बर, डायरेक्ट नहा खोर के मिलथों यार आप। तो संगवारी हो, फाइनली नहा खोर के आ चुका हूँ, देख सकते हो ये टाइप के लुक है मोर, स्कूल जाए बर एकदम तैयार हो गया मैं। तो संगवारी हो, अब मैं जाहूँ स्कूल, मिलथों नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम।